ये वो पल सै जब खुशी भी सै और गम भी। बात अगर आपां गम की करां तो आपनै बेरा है काका एक्सपायर हो रह्या सै और आज उनकी आखरी रस्म सै। आखरी रस्म वो ही गंगा जी घालण की, और गंगा जी में क्यूकर के घाल्या जा है, मेरा हिसाब ती आप लोगां नै सबनै बेरा होगा, लेकिन फेर भी मैं आपनै बता दूं, जब अपणा घर तै किसे की डेथ हो जा है तो उनकी अस्थियां नै गंगा जी में विसर्जन करां हां, ताकि अपणा है वो स्वर्ग लोक में पहुंच जा और उनकी आत्मा नै शांति मिले। और कह्या भी करें हैं कि अपणा की अंतिम इच्छा पूरी करणा ही अपणा धर्म में श्रेष्ठ मान्या जा सै। तो कौन सी चीज मानोगा आप, खुशी की बात है या गम की बात सै, इब आप देख सको सो। और खुशी की बात अगर मैं बताऊं तो यो सै कि अपणा की अंतिम इच्छा है वो पूरी हो जाएगी। और संसार का तो एक नियम सै, आपनै बेरा भी सै, अगर इस संसार में आया सां तो जाणा भी पड़ेगा। लेकिन वो इसे कि सही टाइम पे, काका जिस टाइम पे गया है वो सही टाइम था, अपणी उम्र है वो देख के गया है। लेकिन कई कई जगह आपां देखां हां जवान जवान मौत सै वो हो जा है। कई जगह के काल की ये बात लगा लो, जो बस एक्सीडेंट हुई थी उसका ही मामला लगा लो, छोटे छोटे बालक थे, 10th +2 वाला भी था, लेकिन उननै अपणी के जिंदगी देखी है, कुछ भी जिंदगी कोनी देखी है। तो वो भी तो चला जावे है। लेकिन काका नू है अपणी चार चार पीढ़ी है वो देख के जा रहा है और या उम्र सही सै। वैसे तो आपां कह ही कोनी सकां कि अपणा घर ती किसे की डेथ हो जाए, न्यू तो आपां सोचां ही कोनी, लेकिन फिर वो ही सै कि संसार का नियम सै, अगर आपां आया सां तो जाणा भी सै। और वो हो जा है कि घर ती अगर अपणी कोई चीज भी खो जा है तो उस चीज नै भी आपां कई बार ढूंढां हां, तो यो तो घर ती इंसान जावण लाग रहा है। तो सब्र तो करणा पड़ेगा, एक दूसरा नै देख के सब्र है वो करया जा है। बाकी वो ही सै, खुशी और गम दोनों का माहौल सै, तो खुशी भी बता दी मन्नै और गम भी बता दी। तो फिलहाल काका नै उरै गंगा जी घालण की तैयारी करण लाग रहे हैं। सुबह सुबह का टाइम सै, लगभग 5:30, 5:45 बजे के आसपास का टाइम था। उनकी अस्थियां हैं वो गंगा जी में विसर्जन कर दी जावेंगी आज, और आखिरी रस्म है म्हारै उरै। बाकी देखो, सबके अलग अलग रीति रिवाज हो जाए हैं। कई लोग हैं वो बीच में भी घाल देवे हैं, जैसे दिनां का बीच में भी, हम भी दिनां का बीच में घाल देवां हां। लेकिन जब भी आपां पंडित जी तै पूछ बाछ के करां हां, कुछ शुभ दिन दिखे है, उसके हिसाब ती आपां नै कर देवां हां। और एक पल वो भी हुआ है जब घर में अपणा बच्चा हो जा है तो खुशी का सा माहौल हो जा है। सब नै आपां फोन कर कर के बतावां हां कि बेटा होया सै, बेटी हुई सै, कुछ भी हुओ, सब नै फोन कर कर के बतावां हां। खुशी का माहौल ही अलग हो जा है और वो रस्में भी है ना, वो भी अलग हो ही जावे हैं। तो खुशी का माहौल हुआ है जब कुछ किस तरियां का वो है, वो भी आपनै बेरा है, और गम का माहौल सै तो किस तरियां का है, वो भी आपनै बेरा है। फिलहाल उरै सबकी आंख तो नम नहीं सै, क्योंकि देखो उम्र का हिसाब ती गया है, लेकिन सबनै बेरा सै अपणी भी अंतिम यात्रा है वो या ही होगी कि कभी ना कभी अपणा है, अपणा भी इस तरियां ती आपां नै गंगा जी घाल के जावेंगा। और जब कोई देखो, इब तक तो नू था कि काका की निशानी थी, उनकी अस्थियां थी, अपणे पास रखी हुई थी, और इब नू हो रहा है सबका मन में कि आज आखिरी टेम था वो जा लिया सै, काका नै उरां ती विदा कर दिया सै। तो विदा करणा ती पहले गाड़ी का टायर है वे सिला दिया सै। और जी कोनी करे वीडियो बंद करण नै, नू सोचां हां दूर ताईं की वीडियो सै वो बणाई जावां, बणाई जावां, क्योंकि अपणा की या ही निशानी है। और वीडियो बणावण लाग गया हां तो इसका नू है कि थोड़ी बहुत मेमोरी है वो कैप्चर हो जावेंगी ना, तो फिर वो ही हो जा है कि इसमें वैसे ही अपणा जो भी अपणा वो रवे है, नियम रवे है, उनका हिसाब ती आपां चल्या जावां हां। तो सुबह सुबह का टाइम सै, कुछ लोग जा लिया था क्योंकि सुबह नलका है वे आ लिया था और कुछ खड़ा था। तो अपणा जितना भी है पूरा ढाणी है, अपणा घरां घरां की है सारी, तो सुबह सुबह सारा आ गया था और ईब अपणा अपणा काम सै वो लाग जावेंगा, क्योंकि सुबह सुबह एक नलका आ जावे है तो आपनै बेरा है गर्मी का टाइम सै, गर्मी में तो पाणी जरूरी है। तो जो भी किया था, जैसे कि जो भी काका की अस्थियां थी, जो कोथली बणाई थी, उसमें आपां नै धोक लगा ली है। अब कह्या करें कि कुछ दान पुण्य सै वो कर दिया था। और करणा के बाद फिर इब दो भजन भी गावांगा, क्योंकि सब नू ही चाहवे है कि अपणा नै खुशी खुशी विदा करां, उसकी आत्मा नै शांति मिले। तो उरै आपां फिलहाल भजन है वो गावण लाग रहे हैं। भजन भी गाणा जरूरी है। एक उम्र वो थी कि उम्र के हिसाब ती देख्या जा है, अगर जवान मौत हो जा तो फिर सीधा सा वो ही है कि सबकी आंख भी नम रहेंगी, अपना अपना काम सै वो जल्दी तै निपटावेंगा। नू सोचा बस किसे ढाल ती कुणबा ने संभाल लेओ, सब अपना अच्छी तरिया ती वो काम करण लाग जावां। लेकिन फिर वो ही था कि अपना भजन भुजन गा के, दो भजन करके आपां आ गया सां घर ने। घर ने 6 बजे का टाइम हो रहा है, फिलहाल सनराइज होवण लाग रहा है इस साइड ने, तो अलग सा ही दिख रहा होगा आपने। अजीब सा ही मौसम था, तो मैंने सोचा चलो कैप्चर करके आप लोगां ती दिखाऊं कि सनराइज होवे तब क्यूकर के दिखे है गांवां का माहौल। आ लिया सा अपना घर ने, घर ने आया हां तो बच्चा आपने बेरा है कि हमने पहले ही खंदा दिया था कि जाओ बेटा मोटर माटर सै अपनी चला देओ, और 6 बजे का टाइम हो लिया सै। इब अपनी रस्म होगी सै आखिरी भी पूरी, और फिर वो ही था कि अपना जितना भी काम सै इब रेगुलर का, वो ही कभी सुख का, कभी दुख का, कभी खुशी का, कभी गम का, अपना का साथ वो ही टाइम है बिताना है, टाइम स्पेंड करना है और अपना अपना घर का काम सै करना है, वो ही अपनी दिनचर्या है फिर तै शुरू हो जावेगी। सुबह सुबह का टाइम सै मम्मी आ गई सै अपना काम करण, क्योंकि गर्म पानी करके देवेगी सारा बालकां ने, और वो ही हो जाके कि सुबह सुबह अपना नहा धो के फिर ती रेडी हो जाओ। रेडी का मतलब यूं है कि काल ती अपनी जो सावड़ सूतक थी वो भी निकल ली सै, तो जोत बत्ती का, धूप अगरबत्ती का सारा काम सै वो हो जाएगा। तो वरा गर्म पानी करण लाग रही है, कुछ ईंधन दिख रहा होगा आपने, और इसमें बहुत जल्दी पानी सै वो गर्म हो जाए है। एक बार डालेगी और एकदम ती इतनी आंच पकड़ ले है कि चारों तरफ ती पानी है वो गर्म होता ही दिखे सै। पूरी सर्दियां होगा हमने तो इसमें ही आपां पानी है वो गर्म करां हां, ना तो कोई एलर्जी का डर, ना ही कोई बिजली का डर, और बढ़िया तरिया ती अपना काम सै वो हो जा है। पानी गर्म सै वो भी बढ़िया ढाल ती हो जा है। मम्मी बुरा कर देगी, पहला बालक नहा लेंगा, अपनी जोत बत्ती है वो लगा देवांगा, फिर मैं नहा लेऊंगी, मैंने अपना सूरज ने पानी है वो डाल देऊंगी, और फिर उसके बाद लास्ट में मम्मी नहा लेगी। मम्मी भी अपना जो दादा दादी हैं, पितर हैं, उनका जो भी आपां ने मंडी बना राखी है उस पर झाड़ू लगा आवेगी, दाना डाल आवेगी और पानी है वो डाल के पक्षियां खातर रख आवेगी। तो वो रह फिर जिनसु आप लोगां ने दिखावण लाग रहा था कि सनराइज वो हो लिया है। सुबह का थोड़ा सा अलग चेंजमेंट था और ईब का अलग चेंजमेंट सै। ईब चालां है अपना घरां, घरां जाके फिर अपना वो ही काम करना है। के के काम करें हैं आज, क्योंकि ईब इनका स्कूल है वो भी लाग जावेगा। तो स्कूल तो वैसे लाग ही रहा है, ऐसी आपने बेरा सै 10 एक दिन हो गया है, लेकिन वो ही था कि ईब ये स्कूल में जावेंगा, अपनी पुरानी जो नोटबुक सै वे ढूंढण लाग गए सी, फिर नोटबुक तो लेकर आवांगा, एक आध दिन में बुक भी लेकर आवांगा और नोटबुक भी लेकर आवांगा। लेकिन मैंने नू ही कहा था, बेटा, आपां ने जो भी बेड में जो बैग रख राख्या है, क्योंकि एग्जाम होणा के बाद जो रद्दी के भाव आपां ने बुक बेचनी थी वे अलग कर दी थी, और जो काम की थी वे एक जगह कर दी थी। तो कह रही थी कि बेटा, इब अपना वो बैग निकाल लो, देख लो, क्योंकि बैग निकाल के देखांगा, उसके हिसाब से आपां नोट करांगा कितनी के कापी है, ल्याणी सै या ना ल्याणी सै। तो बालकां ने अपना मोर्चा है वो संभाल लिया है सुबह सुबह, क्योंकि फिर बाद की तो बाद ही रहेगी, और फिर बालक खेल के लाग्या पाछे भी वो हो जा है। और इब बालकां ने चेष्टा भी है, चेत भी है, क्योंकि जल्दी ती अपना काम सै वो कर लेवां हां। उसके बाद जितना भी अपना काम था वो अपना दिन का निपटा लिया था, वो नॉर्मल था, झाड़ू पोछा, खाना पीना, नहाना धोना। और फिलहाल मैं आपने तिल दिखावन लाग रही हूँ, जो साड़ी दिखावन लाग रही हूँ, सात साड़ी हैं। तो चार साड़ी है वो अनिता पहरावेगी और तीन साड़ी है वो मैं पहराऊंगी। तो आपने एक बार फिर ती दिखा दूँ हूँ, और मैं काउंट करके बताने लाग रही थी, एक, दो, तीन, चार, ऐसे करके कि ये अनिता पहरा देगी और ये मैं पहरा दूंगी। संदूक सै वो मेरी खुली पड़ी सै। क्यों पहरानी है जो साड़ी और किस ती पहरानी है वो आपने फिर ती बता दूँ हूँ, क्योंकि सुबह की वीडियो में आपने देखा होगा काका ने जो गंगा जी घालण गया था, तो जो अपना ती बड़ी थी काकी ताई है या जो भी अपनी देवरानी जेठानी है, अपना ती बड़ा जब भी कोई गंगा जी किसी ने घालण जा है या गंगा नहा के आवे है, तो उनके धर्म करया करे हैं। और धर्म में अपना हिसाब ती कुछ भी कर दो, चाहे 2 रुपए दे दो, 10 रुपए दे दो, और चाहे अपनी श्रद्धा शामिल थी, अगर कुछ कपड़ा पहरावण के अपनी श्रद्धा है तो वो दे दो। आपां ने भी अपने तिल सै वो निकाल ली थी। फिर मम्मी भी आ गई थी और मम्मी आणा के बाद पाछा हम भी आ गया था। वो चाय पानी चालण लाग रहा सी, और आपने बेरा सै मम्मी तो चाय पी के वैसे भी खुश कोनी, ना ना करते भी फिर भी पियाए देवे हैं। तो वो मम्मी नाटण लाग रही थी कि ना जीजी, मैं कोनी पीऊँ, कोनी पीऊँ। फिर वो ही हो जाए कि चलो थोड़ी बहुत तो ले लो हो। तो मम्मी नाटती नाटती भी फिर देवे थी, मखा चलो ठीक है, ले लियो। और वो चेयर लेण जा रही बाहर ती, क्योंकि मम्मी बाद में आई है, पहले ती बैठा था तो उनते ठाया भी कोन जावे, फिर थोड़ा अच्छा भी कोन लागे। कह तो रही थी जीजी की, ले चाची चेयर ले ले, ले ले, बोले ना बस बैठी रह, मैं और ले लेऊंगी। तो वे आ लिया सी, उन्हें चाय पाणी सै वो पिया दिया सै, आपां ने तीळ है वो परा दी हैं। तो चार अनीता ने पराई हैं, तीन मन्ने पराई सै। इब मम्मी उरे, मम्मी है और जो रेड कलर की चुंदड़ी में बैठी है या बड़ी वाली काकी है, जो ऑरेंज कलर की चुंदड़ी में है या छोटी वाली काकी है। ये तीनों दो देवराणी जेठाणी हैं। और उरे मम्मी बात करण लाग रही है, क्योंकि जाण का नंबर तो मम्मी का भी था गंगा जी। फिर वो ही था कि उल्टी आवण का डर था कि कदे उल्टी ना आ जा। दिल्ली ताईं मम्मी चली गई थी, उल्टी कोनी आई थी। और फिर नू सोचा है, इतनी दूर अगर मैं जाऊं भी, उल्टी भी आ जा, मेरा तो जी दुखी पावे ही, और मन्ने देख के औरां का भी जी दुखी पावे, क्योंकि आपने बेरा सै अगर उल्टी आपां देख भी लेवां हां तो भी अपणा नाम ती उल्टी आ जाए है, तो देख्या पाछै स्मैल सी आवेगी, तो वैसे भी उल्टी तो आणी सै ही। फिर वो जिक्रा हो रहा था कि नहीं, आराम ती पहुंच गया था, किसे का कोई उल्टी आल्टी से कोनी लागी। दाऊं आपां ने गंगा में अस्थियां है वे विसर्जन कर दी थी और बढ़िया ढाळ ती सारा काम सै वो हो गया था। बाकी टाइम ती ही आपां घरां आ लिया सी, क्योंकि घर भी आणा सै, वो दिन छिपणा ती पहली आया करें हैं। अगर दिन छिपणा के बाद फिर गांव में एंट्री होगी तो फिर आपां घर कोनी ल्या सकां, क्योंकि फिर वे घर ती बाहर ही रहेंगा। फिर अगले दिन सुबह आवेंगा जब ही आपां घर है वो ल्या सकां हां। तो बस फिलहाल उरे थोड़ा सा जिक्रा चालण लाग रहा है, कित के हुआ था, कित के ना हुआ था, और हम सारा बैठ्या हां। हम नीचे ही बैठ्या था, क्योंकि बैठ्या तो था ही आराम ती, अपनी आवाज सै वो सुणन लाग रही थी और सोचा था इब ऊपर के जावांगा। तो उरे जितनी भी तीळ तागा है वो आपने दिख रहा होगा, काकी ने पढ़ाया सै, पराया सै, पढ़ाया सै नहीं, पराया सै। और इब हम सोच रहा था, चलो इब आपां अपणा घरां चालां, अपणा काम सै वो कर लेवां हां। तो अनीता ले रही है साड़ी, साड़ी किसकी है? वो मम्मी की है। और किसने पराई सै वो तो आपने काल की वीडियो में बेरा लागेगा कि हमने तो परा दिया है, इब म्हारा ती के के मिला है। और मिलणा कोई जरूरी कोनी। देखो, सब अपणी इच्छा ती अपणा धर्म करें हैं, चाहे 2 रुपए का हो, 10 रुपए का हो या कोई तीळ परावण का, सबका धर्म वह है और सबकी इच्छा वह है। किसे का ब्योंत हो जा कुछ अच्छा करण का, किसे का ब्योंत हो जा 2 रुपया का, तो यूं कोनी, किसे की होड़ कोनी करी जावे है। तो बता दिया होगा मन्ने, बहुत सारा एक्सप्लेन सै वो कर दिया होगा, और मेरे हिसाब ती तो मन्ने कोई कसर सै वो कोनी छोड़ी होगी, क्योंकि वीडियो बनावण में भी और आप ती एक्सप्लेन करण में भी, और वीडियो इब हम खुल के बनावण लाग रहे हैं, क्योंकि बहुत सारा, 6-7 दिन का टाइम चला गया था जब हमने कोई वीडियो कोनी बनाई थी, लेकिन फिर वही था कि जेठ जी ने कह दिया था कि बनाओ, कोई आंट कोनी। और फिर नू कहणा के बाद आपां ने थोड़ा सा हौसला भी मिल जाए है। और फिर वही था कि बोली अपणा दिनां पे जा रहा है, दिनां पे जा रहा है, तो दाऊं हंसी हंसी से उसने विदा करो, क्योंकि फिर वही हो जा है। वही आपने बता दिया था कि जवान मौत हो जा तो अलग बात है, नहीं अपणा दिन पे गया सै, उसकी यादगार खातर आपां ने वीडियो बनाणी सै और बनाओ। तो बस हमने अपणी वीडियो सै वो बना ली थी।